भोजपुरी के अभिनेत्री अक्षरा सिंह के फिल्म अक्षरा के धांसू ट्रेलर रिलीज हो गईल बा, जेमे अक्षरा सिंह कई सेट्स में नजर आ रहल बाड़ी। फिल्म के ट्रेलर में अक्षरा सिंह समाज में शिक्षा के अल्लाह के जगावे के जिद ले नजर आ रहल बाड़ी, जवना के रोके के प्रयास समाज के कुरीतियों के साथ साथ शिक्षा माफिया भी कर रहल बालो। लेकिन अक्षरा सिंह इन सब बाधा के पार करके बच्चा सबके शिक्षित करे में लागल बाड़ी। ट्रेलर में अक्षरा सिंह एक्शन करत भी नजर आ रहल बाड़ी। पूरा ट्रेलर में एक्ट्रेस जौन बाड़ी एक घरेलू महिला के तरह साड़ी में नजर आवत बाड़ी, लेकिन उनकर अपीयरेंस एक सशक्त महिला के बाटे। फिल्म अक्षरा के फर्स्ट लुक और सेकेंड लुक पहले ही दर्शक के बीच उत्सुकता पैदा कर देले बा। जब ये ट्रेलर आइल बा तो लोग एक काफी ज्यादा प्यार देता। अक्षरा सिंह के ई फिल्म ट्रेलर वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा। ट्रेलर के रन टाइम तकरीबन 4 मिनट बा। एकर शुरुआत में एक सशक्त संदेश के साथ होता, जेमे कहल जाता कि ई धरती पर विद्या के दान महादान होला। फिर स्कूल में बच्चों सबके पढ़ावत अक्षरा सिंह नजर आ रहल बारी। फिर अक्षरा के शादी एक फौजी से हो जाता और जब वह ससुराल आवत आरी तो उनकरा के कहल जाता कि वह स्कूल में पढ़ा सकेली, लेकिन सर पर पल्लू नीचे नहीं कर सकत। अक्षरा ऐसा ही करत आरी और स्कूल में पढ़ावे लागत आरी। ई वीडियो अपने लगन के कैसन लागल? अगर अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, सब्सक्राइब करी, अपन दोस्तों के साथ शेयर करी। धन्यवाद।